आज के जितना दर्शक हथिन सबके प्रणाम, सर के तरफ से भी, पापा के तरफ से। कहे के मतलब एगो बात जाना हूँ। वो कहू छी भाई? पटना के नीतीश कुमार इतना बढ़िया काम कैलखिन है, इतना बढ़िया काम कैलखिन है आदरणीय माननीय नीतीश कुमार जी कि ओकरा सामने बड़का बड़का स्मार्ट सिटी फेल है भाई। हाँ। तब आओ की ई कैसन काम कर देलथिन भाई? तू सुनालू होवे ना जी कि एगो चेन्नई है, कलकत्ता है, बम्बई है, दिल्ली है, सब मेट्रोपॉलिटन सिटी कहा है। हाँ, भारत के प्रमुख मेट्रोपॉलिटन सिटी। कुछ ना है तीनों सब पटना के सामने जीरो। हाँ, सुनालिया के स्मार्ट सिटी बने वाला हले हो। आ स्मार्ट सिटी से भी ज्यादा स्मार्ट हो गए। बन गला। पटना के वेनिस बना दी सब, वेनिस। अच्छा, वेनिस बना दी से मतलब ना समझे हम। तो भाई। वेनिस, वेनिस शहर सब नाम सुनला है वेनिस शहर हाँ, के? नाम तो सुन लिया, कहीं है कहीं सर वहाँ खाली पानी है या नाव चलाएगा तो। हाँ, और रोड ना है। अच्छा अच्छा। और नावे के थ्रू जाबा सब्जी लेवे जा, खैनी खत्म हो गलो तो खैनी लेवे जा। अच्छा। उस सब नदिया में होल के जा है। वैसे ही पटना होल है। पटना के बना दिल नीतीश कुमार जी। बना दिलथिन नीतीश जी। तब अबरी अबरी इतना वोट से इनको जिताना है, इतना वोट से जिताना है ना कि दूसरा के एक वोट न मिले, इतना वोट देना नीतीश कुमार के। मतलब भारत इतना बड़का देश जी, एकरा में एगो भी ऐसा दिखा दू तो हमरा शहर पटना नियन ना अभी है तो कहीं? ना, ना जी। और उतने ई जो नियमा निकल रहा ट्रैफिक वाला। हाँ, ट्रैफिक नियम। कि हेलमेट दिखाओ, यह दिखाओ, वह दिखाओ, बेचारा सब परेशान हलथिन। झंझटे खाता। झंझटे खत्म। ठीक है बात। न रहेगा रोड न बजेगा बांसुरी। हाँ, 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 कहे के सही मतलब बात। समझ गेलू कहवा तवा जे है। हाँ, हाँ, ना हाँ। रहेगा बांस न बजेगा बांसुरी। हाँ, रोडे न रह तू रोड ना ना रह तो ट्रैफिक की कोई जरूरत हो? जरूरते ना हो, ना तू गाड़ी लेके निकलवा ना तू बाइक लेके निकलवा। काटा चालान कितना काटा? कोटा कोटा चलन। तो नीतीश कुमार नियन जनता का हिमायती क्या होगा? ना। जनता का दुख समझा कि 15,000 के स्कूटी पर 23,000 का फाइन भर रहा है साहब। हाँ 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 हाँ, ये तो नीतीश कुमार इसके लिए जग करवाए। भारी जग होली जी। कहाँ? उन्हें उन्हें बिहटे में करवाई थी। अच्छा, जग होले। हाँ, जग होले, जग होले कि इंद्रदेव के प्रसन्न कैल जाए। ओ। अब इतना टैंकर में पानी नहीं ना है। ना। कितना पानी लावेगा? ना जी, कहाँ से पानी इतना इंतजाम? वाटर कैनाल बनाना है पूरा पटना में, छोटा मोटा काम है, हैं? जापान से ना होले जी। जापान पर कहल जाए कि बड़का टेक्नोलॉजी में आगे है, तो कने वेनिस बना लेल के एको शहर के बना लेल का? ना, कैसे बनते? आ पटना के देखू नीतीश जी बना देलथिन। अब देखू। तब रामेंद्र जी सहायता कर देलथिन। भारी जग होला है। आ ओकर बाद जे ह ह ह ह ह ह वर्षा होना शुरू होला है, पानी तो भर गया। अब देखिए, अब यहाँ पे एगो और बात है। हाँ, क्या बात है भाई? पानी देखू, पानी जैसे भर देहू हाँ। तो नली उली सब साफ रहतो तो नलिया में निकाल रहे जीतो जी, निकाल जीतो साहब। ओहो। त आओ एगो काम का करवाए कि जितना नली था सब के कचरा के बोले ऐसी रहने दो। हाँ, साफ करे के जरूरत नहीं है। साफ करे के कौन जरूरी है? हाँ हाँ साफ कर देगा तो पानी निकल के गंगा जी में चल जाएगा, चाहे इन्होंने चल जाएगा। जितना तालाब उलाई था, तालाब उलाई के पहले ही ई सब प्रिपरेशन जो है वेनिस बनावे के, एक दिन में बनाई वेनिस जी? ना ना। कहा जाए ना कि Rome is not built in a day. हाँ, अंग्रेजी में है वो कहा। हाँ, एक दिन में रोम नहीं बनता है, तो उसी वेनिस पटना एक दिन में बन गया है। कि जितना तालाब है पटना में सब के बोला भरवा, सब तालाब भर जाएगा, उस पर बड़का बड़का मॉल लगेगा, मॉल लगेगा, एकदम विकास के चमाचम दिखेगा कि विकास हो रहा है। विकास पुरुष। विकास पुरुष। सुशासन, सुशासन व्यवस्था को हम कर रहा है ना जी। अब हेनिस बनाना है तो वही में कहा हुआ कि पानी निगरे के जितना व्यवस्था था सब बांध। सब बांध। मेहनत लगले है, ऐसे ना होले है। जरूर लगलो। छोटा मोटा काम है। नीतीश जी नियन युग पुरुष कोई ना होले है। एगो नोस्त्रेदामस का तो बहुत पहले भविष्यवाणी के कि एगो आदमी आवेगा ऐसा जो पूरा विश्व में भारत के डंका बजा देगा। तक सब कहा है कि मोदी जी हथिन, मोदी जी हथिन, मोदी जी कुछ ना हथिन। मोदी जी कानवा हथिन, कानवा नीतीश कुमार के सामने। मोदी जी का गुजरात के का गुजराते न रहली जी, गुजरात के बना देलथिन गैंगटोक। ना, लेकिन ये तो बना देलथिन वेनिस। पटना के वेनिस। अब खाली एक तो आईफल टावर गाड़ देथिन ना केनहू गांधी मैदान में। अच्छा। तो पटना पेरिस हो जतै। Paris in Venice. Paris in Venice, नयका शहर बन लो। त ऐसा पूरा विश्व में कहीं है ये ना है। तो इतिहास में नाम लिखा देती हो। हाँ, कहे के बात है। नहीं। अबरी नीतीश कुमार के जो तीर है ना एकदम सीधा विकासे पर लगबे कैले। हाँ, जरूर। ऐसा विकास का कहना है। अब उतने जितना पुलिस उलिस है, जितना है, जितना प्रशासन है, सब लाइट काट दिवाल गया है और सबके दूर कर दिया गया है कि पुलिस उलिस नहीं रहेगा भाई, जो आदमी जो करे, कोई प्रशासन किसी को जाएगा तंग नहीं करे। पानी में हेल के जा रहा है कि नाई पर जा रहा है, उससे तुमको कोई मतलब नहीं है। नहीं है। ये ना कि तू नाई लेके पहुंच गया, गए पानी में कहा हेल के जा रहा है जी, चलान लाओ। दायरा में चलान के सवाल ना हो, सवाल ना हो, तू तैर के जा, पैर के जा। हाँ। अभी देखिए कि अगला ओलंपिक होने वाला है, पटना से कितना मेडल आता है स्विमर सब लेके, सब सीख जीते हैं। प्रैक्टिस के व्यवस्था कर देलथिन ना नीतीश कुमार। अच्छा अच्छा, हाँ। तगड़ा व्यवस्था हो गई जी। स्विमर में गोल्ड मेडल पता कहती ही। तब अगदी बॉयज के भी जितना हाथ हुन सबके कहा यो हाँ। कि नीतीश कुमार के काहू कि बिहार में खाली एगो पटने है जी। हाँ, दूसरो दूसरो शहर के व्यवस्था करू, व्यवस्था करू। नालंदा में भी जरी सब करू व्यवस्था, नालंदो में, शरीफ में। बिहार शरीफ के बनाऊ भेनिस। हाँ। काहे के मतलब सब जगह व्यवस्था करू, खाली पटने में होता है। पटना राजधानी है तो ये तो पक्षपात न है। तो नीतीश कुमार से हाथ जोड़ के प्रार्थना है। तो रहा थी नीतीश बाबू हुए ना, तो ऐसे हुए करे बनल थी। अच्छा। रहा थी नीतीश बाबू हुए ना। अच्छा अच्छा। कभी कभी राजगीर जात थी, राजगीरो बगल में हले। हाँ, तो ध्यान दे थी ना। राजगीर में तो इसी इतना टूरिस्ट आवा है जी। तब जब फिर वेनिस बना देलथिन तो समझाऊ फिर कोई पेरिस ना जीता है। भारत में कितना रेवेन्यू आते, बिहार के कोई, बिहार के केंद्र से पैसा लेवे के कोई जरूरत नहीं पड़ते। इतना ना टूरिस्ट से कमा लेती, इतना कमा लेती कि ऐसे ही सब व्यवस्था टाइम हो जीती। जरी वीडियोवा के शेयर करू खूब कास के कि पहुंचे नीतीश कुमार तक, तो सब जगह व्यवस्था करथिन, खाली पटने के ना होना चाहिए जी। हाँ, हर जगह होना चाहिए। हाँ, आज आज जरी सुन, आज नवरात्रि कौन दिन है? चौथा है ना? चौथा दिन है। हाँ, आज कौन माता पूजा जरी बढ़िया से दर्शक सबके हाँ हाँ कर दहु, बधाई उधाई दे दहु पापा। हाँ, नवरात्रि के जितना मगही के दर्शक हथिन सबके हार्दिक बधाई है। एकदम एकदम। और आज कुष्मांडा माता के पूजा होलै, हाँ। स्कंद माता, ई सबन के पूजा जो होलै, प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटे की कुष्मांडे थी चतुर्थकम, कुष्मांडा माता के पूजा होलै। सभी दर्शक के इस शुभ अवसर पर हमारे तरफ से हार्दिक बधाई है और माता सबके खुशी लेकर के आई थी। और नीतीश कुमार के बुद्धि देथिन। हाँ। या सब शहर के भेनिस बनावल जाए। हाँ, है ना? अब तो कहा सका हुई बात। चलत, जय श्री राम।